नमस्कार, मेरा नाम पूनम देवी ऐ। में गौरमेंट परेड कालेज दी छात्रा आं। अज्ज लोह्ड़ी ऐ। पैह्ली गल्ल, तुसें सारें गी लोह्ड़ी दियां लक्ख लक्ख बधाइयां। में तुसेंगी अज्ज एह् सनाना चाह्न्नी कि लोह्ड़ी बिच केह् केह् करदे ऐं, केह् केह् बनांदे ऐं। जि'यां तुसेंगी पता होना कि लोह्ड़ी बिच तरचौली बनांदे। होर इक चीज़ कि अपने भ्राएं सारे मुंगफलियें दा किश किश पाइयै हार बनांदे न। उ'ऐ हार में अज्ज बनाया ते में तुसेंगी दस्सना चाह्न्नी आं कि एह् हार में बनाया ऐ। इक हार बनांदे न, सिंगल होंदा ऐ, पर में अज्ज डबल हार बनाया ऐ। एह् दिक्खो, एह्दे बिच में चाकलेट लाए, टाफियां लाइयां। तुं'दी मर्जी ऐ, तुस किश बी लाई सकदे, अखरोट लाई सकदे ऐं, छुहारे लाई सकदे ऐं, गरियां लाई सकदे ऐं। असें इ'यै किश आह्ने दा हा, ताइयों में एह्दा गै हार बनाया। ते एह् अस रातीं अपने भ्राएं गी पोआंदे, इस बेल्लै निं पोआई सकदे। ते एह् में बनाया ऐ। होर तरचौली बी साढ़े घर बना दी ऐ, में ओह्दी बी फोटो पाङ। बस।